राजधानी रायपुर में आप सबो झन के स्वागत है। संगवारी हो, मैं पहुंच चुके हूं फाइनली दशहरा मैदान में और आज है दशहरा त्योहार के आप सबो झन ला बधाई, शुभकामनाएं। संगवारी हो, अभी देख सकत हो मोर पीछे में जो है रावण है, कुंभकर्ण है, मेघनाथ है। जी हाँ संगवारी हो, हवय तो, लेकिन मुंडी कहाँ गे भाई? अरे दादा, अभी लगे नहीं, इसे लगथे, अभी कट गई, इसे लगथे संगवारी हो। नहीं, ऐसे बात नहीं है संगवारी हो, अभी जो है मजदूर वगैरह मन भी हवय और तैयारी चलत है। जी हाँ संगवारी हो, 8 बजे के बीच कंप्लीट हो जाए और अब अभी हमन पहुंचे हन, 8 बजे के बीच हम पहुंचे हन और देख सकत हो कि कैसे किस तरीका से काम चलत है संगवारी हो। ये का है, देख गदा है, इसे लगथे इतना बड़ा भाई साहब, देख सकत हो काफी बड़ा बड़ा कैनन लगे है और इस साइड जो है स्टेज है। जी हाँ संगवारी हो, देख सकत हो ये भव्य टाइप की स्टेज है। इधर से देख सकत हो फूल माला के जो है तैयारी चलत है, बनात है भैया मन जो है सिर के पास। रावण के सिर देखना है भाई आप मन ला, 10 सिर, 12 सिर। तो चलो स्टे ट्यून्ड। तो देख सकत हो संगवारी हो, ये स्थान में जो है रावण जी के सिर हवय। भाई साहब, इतना भव्य तरीका से दिखत है संगवारी हो। वाह यार, कितना सुंदर। तो चला अंदर चला। तो भाई पूरा लगभग लगभग सब तैयारी हो गए, पूरा तैयारी हो गए, बस बचे हवय ये सिर लगाना। आप इतना बड़े, इतना भव्य तरीका से देख सकत हो आप मन, बनाए गए है रावण की मूर्ति, रावण के सिर ला देख सकत हो आप मन, बहुत खतरनाक टाइप से लगत है। बाली ल देख सकत हो भाई, कितना बड़े बड़े बाली हवे रावण के। ये संगवारी हो देख सकत हो आप मन, ये कुंभकर्ण ला, जी हाँ संगवारी हो, कितना बड़ा भव्य टाइप से मूर्ति भाई, लगभग लगभग 20-25 फीट होही। जी हाँ संगवारी, और काफी दिन के बाद जो है, बहुत दिन से तैयारी चलत रहिस ये बने बर, और फाइनली जो है रेडी हो चुके। खतरा टाइप के देख सकत हो आप मन, काफी खतरनाक लगत है। जी हाँ संगवारी, कुंभकर्ण की जो ये सिर बने हुए है, ओला देखत हन त हमन थोड़ा बहुत बचे हवय, ये सब चीज ला फिट फाट करना है। जी हाँ संगवारी, आप मन देख सकत हो इधर से जो है तलवार वगैरह भी बने है। पीछे में देख सकत हो स्टेज है और काफी भव्य तरीका से बने है और मुख्यमंत्री सीएम जी के यहाँ पास जो है 7 बजे आगमन होही शाम को। और आप मन कहाँ कहाँ से आने वाला हो, जल्दी से कमेंट बॉक्स में कर दो। बाकी तो पब्लिक धीरे धीरे आए ला स्टार्ट हो चुके हैं यहाँ पास, देख सकत हो। और भाई बहुत ही बेहतरीन तरीके से तैयारी चलत है, बहुत ही मजा आने वाला है। कहाँ कहाँ से, हाँ भाई आप मन बताओ। ये भाई छोटे मन भी देखत हवय। कैसे जी, कहाँ पहुँच गया भाई लोग? हमन बुनियाद नगर में रहिथन, अभी रावण देखे ला आएन। अच्छा। रात को आबो। रात को नहा खोर के? हाँ, नहा खोर के आबो, देखबो रावण। अच्छा, ठीक है भाई, तो फिर 7:30, 8 बजे मतलब चालू हो जी। हाँ, हाँ। अरे ओ भाई मन एक्साइटेड हो, कितना एक्साइटेड हो भाई इस साल के लिए? बहुत ज्यादा। अच्छा, ठीक है भाई, तो क्या कर रहा हूँ, ठीक है। मौसम साफ हवय, शाम को पता नहीं का मौसम रही, ये देखना है। फिलहाल अभी तो मौसम साफ है। जी हाँ संगवारी हो, देख सकत हा गिट्टी बिछात हवय, पानी वानी भी संगवारी देख सकत मन ला जो है बिछा है। और भाई साहब भी था, लगभग लगभग 2-3 हजार कुर्सी यहाँ पास रखे गए हैं। हाँ, जो भी पास वाले रही, जी हाँ संगवारी हो, इमन यहाँ पास, पास वाले मन पूरा यहाँ पास बैठी और उधर से जो है, वहाँ से जो है लोकल मन जो है आ सकत हैं। यहाँ से जो है आतिशबाजी होही, जी हाँ संगवारी, रावण दहन होही, वो पूरा दर्शक मन यहाँ से जो है ये कर सकत है, देख सकत है और एंजॉयमेंट कर सकत है।